आदिवासी ठीक अच्छे तेणु सबू आदिवासी संप्रदाय लोक मानक मु हाथ जोड़ी अनुरोध करछि आज्ञा जवाब दियंतु गाँ गहली कोठी छाड़ंतुनी मारिकी फटातु काम खत्म। एटा हूँ आदिवासी मानकर प्रकृति नुहे जी प्रकृत आदिवासी केबे अन्याय चिंता करिबो नाही जी प्रकृत आदिवासी से केबे कुचिंता कुकल्पना मंद चिंता मंद भावना केबे रखिबो नाही। आदिवासी हेउछंती सृष्टिरु परस्पर सरल कर निर्माण करछंती सरल करी निर्माण करछंती किंतु से माने एबे तांको मन द्वारा अनेक उद्भावना करछंती अनेक जिनिस उद्भावना बा से सृष्टि करछंती किंतु परस्पर मनुष्य को सरल कर निर्माण करछंती केवल तांकर प्रशंसा वर्णना करिया पाए तांको गौरव करिया पाए तांको धन्यवाद देबा पाए सेतिपाई ये जो राताराति गोटे से यूट्यूब रो कौन साउंड किणी पकई आ केते पैसा इन्वेस्ट कर देइछंती आउ एबे छिंचाड़ी होउछंती केमती राताराति मु धनी हेबी केमती लोक माने 1000 सब्सक्राइबर हेबो तापर मु यूट्यूबर हेबी तापर मु केमती बिल्डिंग करबी केते मु गाड़ी गुड़ा करबी अरे केते रथी महारथी गलेनी तू कि उपदेश देबू जदि प्रकृत रे गोटे बापा उरसर जन्म होइतबो ताहेले एई वीडियो देखिला परे जो माने भी सब्सक्राइब करिछो से लोकंकर ताहा ऑटोमेटिक तुम डिलीट करिवो काहेकि से मनीष मनीष भले नुहंती आ जो माने ताहांकर चैनल देखुछंती से माने भी आउ से मनीष बोली नुहंती बोली लोक माने जो माने देखिबे से माने लिखिबे कारण ए मनीषर उपदेश नुहे जीशुंकर गुटे थिला जे बलिदान को भल न पाई आम दया को भल न पाऊ बलिदान प्रथा थिला आगुरु आउ एबे कौन कहते जे मद मद विषय आम शुणीदवा प्रकृत में मुझे जड़े आदिवासी ठीक अच्छे तेणु सबू आदिवासी संप्रदाय लोक मानक मु हाथ जोड़ी अनुरोध करछि आज्ञा देखो क्रिस्टियन लोक मैंने आमको कौ भाया भाव में कहते मद मांस देदेले आम किसी भी करने आम हूँ मदुआ एंड माटाली एमती किसी आक्षेप करके कौन आदिवासी मैंने मद पियंती आर जीशुंकर प्रथम आश्चर्य कर्म हूँ मद जेतेबेले से आम आदिवासी मानकर बाघर से माने चाउल आ चाउल द्वारा से मद तैयार होता है आम माने उड़ीसार कथा आउ सेते बेलकु से प्रकार भाव गोटे विवाह भोजी रे जोग देइछंती सेते बेलकु तांकर जोटा तैयार करा हेतले सेटा सरीगला तापरे से प्रथम माने से द्राक्षारस से माने आश्चर्य कर्म करथिले जहाँकि लोक माने कहले जे आगर जोटा देइथिले सेटा सेते पावरफुल नथिला किंतु एबे जोटा दउछ सेटा पावरफुल जोटा कि पानी को से भर्ती कले तापर सेटा आश्चर्य कर्म करथिले एवं आमर आदिवासी माँ माने आगरू माने निशा सेपन करुथिले जहारी फल रे जेतेबेले सामुएल माँ प्रार्थना करुछंती सेतेबेलकु जे जाजक देखिले कहले जे तू कौन एबे पर्यंत माताल होइक अछु सेतेबेले से कहले प्रभु मु माताल हे नाई किंतु मु हृदयर आहुति मु ढाळु अछि मो मनर कथा मु भांगी कहू अछि सेतेबेले से कहले जे तू जा आर वर्ष सेतेबेले आसला बेलू तो कूल संतान थिबो बोली कहबारु से आशीर्वाद पाइक गले और तांको कूल संतान है से ए पीवा प्रथा कि शास्त्र लिखाई जो माने युद्ध को जाती जो माने युद्ध को जाऊे से मानक कौन करुले जे हालिया न जानापी से मत दिया होता आगुरी दिया होता जे जिते बड़े आत्मार उपासक मैंने उत्पन्न हे बा पवित्र आत्मा जिते अवतीर्ण करेंगे से से आ लोक मैंने मद पद आवश्यक हेब ना मद हूँ कौन विश्वासघातक बणिक मद हूँ कौन विश्वासघातक बणिक कहीं जे एबे जो मद तैयार करा जाउची सेठी कौन लोकंकर उल्लंघत देखापी विष मिशा होचे मु शुणुली जे एबे बैटेरीटा गुंड बैटेरी जोटा जो रेडियो बैटेरी सेटा गुंड पकाउछंती एवं आ गुटे जगार मु जड़े
ସ୍ୱଳ୍ପ ରସ ନେଇକି ଯାଇଥିଲା ବିଜନେସ୍ କରିବା ପାଇଁ। ସେ କ'ଣ କରୁଛି ଯେ ଆଉ କ୍ଲୋରୋକୁଇନ୍ ଟ୍ୟାବଲେଟ୍ ବି ଧରିକି ଯାଇଥିଲା। ସେ କ୍ଲୋରୋକୁଇନ୍ ଟ୍ୟାବଲେଟ୍ ସେଠି ପକାଇ ଦେଇକି ସେମାନଙ୍କୁ ଦେଉଥିଲା। ମାନେ ଏମିତି ବିଷାକ୍ତ ଯେଉଁଟା ଚିନ୍ତା କରାଏ, ସେଥିପାଇଁ ସେ ବିଷାକ୍ତ ମଦ ତିଆରି କରିକି ଅନ୍ୟ ଲୋକମାନେ ରୋଗରେ ଆକ୍ରାନ୍ତ ହେଉଛନ୍ତି, ମରୁଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଥେସଲୋନିକ ମଣ୍ଡଳୀକୁ ପ୍ରେରିତ ପାଉଲ ଲେଖିଲେ ଯେ ଲୋକମାନେ ନିଦ୍ରା ଯାଆନ୍ତି, ରାତିରେ ଯାଆନ୍ତି ଏବଂ ମାତାଳ ହୁଅନ୍ତି ରାତିରେ। କିନ୍ତୁ ଯଦି ଯିଏ ସକାଳ ଠାରୁ ସନ୍ଧ୍ୟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯିଏ ମଦ ପିଇବ ତାକୁ ଯିଶେ ଭାବବାଦୀ କହିଲେ ସେ ସାପଗ୍ରସ୍ତ ହଉ। କିନ୍ତୁ ମୃତ୍ୟୁ କଳ୍ପ ଲୋକକୁ ମଦ ଦିଅ। ଏବଂ ମଦ କେଉଁମାନେ ପିଇବେ ନାହିଁ, ରାଜା ମାନେ ଏବଂ ଅଧିପତି ମାନେ, ଯେଉଁମାନେ ମୁଖ୍ୟ ଲୋକମାନେ ଦେଶକୁ ଶାସନ କରୁଛନ୍ତି, ଆଉ ଯେଉଁମାନେ ମୁଖ୍ୟ ଲୋକ ସେମାନେ ମଦ ପିଇବେ ନାହିଁ। କାହିଁକି? ସେମାନେ ପିଇଲେ ବିଚାରକୁ ବିପରୀତ କରିବେ, ସେଥିପାଇଁ ସେମାନଙ୍କୁ ମଦ ଦିଆଯାଉ ନାହିଁ। ତ ଆଜି ତ ଯେଉଁମାନେ ଦେଶକୁ ଶାସନ କରୁଛନ୍ତି ସେମାନେ ଅଧିକ ମଦ ପିଉଛନ୍ତି। ଦେଶକୁ ଯେଉଁମାନେ ଶାସନ କରୁଛନ୍ତି ସେମାନେ ଅଧିକ ମଦ ପିଉଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଏଇ ଯେଉଁ ମୂର୍ଖକୁ ଯିଏ ବ୍ରେନ୍ ବି ମେଚର୍ ହେଇନାହିଁ, ସେ କହୁଛି ମୋର ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ସବସ୍କ୍ରାଇବର କରିଦିଅ, ମୁଁ ଉପଦେଶ ଦେବି। ଛାଟିପିଟି ହେଉଛି ପୁରା ପୁରା ପାତି ମାଙ୍କଡ଼ ଭଳିଆ। ଦୟାକରି ଏମିତିକା ଯେଉଁ ଜିନିଷ ଦେଖିବାରୁ ଆପଣ ଓହରି ଯାଆନ୍ତୁ, ଠିକ୍ ଉପଦେଶ ଶୁଣନ୍ତୁ, ଠିକ୍ ଭାବରେ ଯାଆନ୍ତୁ ଏବଂ ବାଛନ୍ତୁ ଯିଏ କ'ଣ କରିବା ଦ୍ୱାରା ମୁଁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟର ଅଧିକାରୀ ହେବି, ଆଉ କେଉଁ ଶିକ୍ଷାକୁ ମୁଁ ଅବଲମ୍ବନ କରିବି, ଆଉ କାହାକୁ ମୁଁ ଗୁରୁ କରିବି, କେଉଁ ମାନେ ଶିକ୍ଷାଟା ମୋର ଭବିଷ୍ୟତକୁ ଗଠନ କରିପାରିବ, ସେଇଟା ଆପଣ ଅନୁଧ୍ୟାନ କରନ୍ତୁ ଏବଂ ଆଗକୁ ଯାଆନ୍ତୁ। ମୁଁ ଯେତେବେଳେ ହାତ ଟେକା ଟାଇମ୍ରେ ଆମ ବାପା ସରପଞ୍ଚ ଥିଲେ, ତାଙ୍କର ଆଇନ ବହିଯାକ ଥିଲା, ମୁଁ ସେଇଟା ପଢ଼ିବାକୁ ଆରମ୍ଭ କରୁଥିଲି। ସେତେବେଳେ ବାପା ମୋତେ କହିଲେ ଯେ ତୁମେ ସେଇଟା ପଢ଼ ନାହିଁ, ସବୁ ଜିନିଷ ବାଇବେଲ ଠାରୁ ଆଧାରିତ। ପଞ୍ଚପତି, ଦଶପତି, ଶତପତି ଯେଉଁଟା ମନ୍ତ୍ରିମଣ୍ଡଳ ରାଜାଙ୍କ ଠାରୁ ଆଣିଲା ପରେ ମଉସା ସେଇଟା ସିଷ୍ଟମ୍ କଲେ ଯେ ପଞ୍ଚପତି, ଦଶପତି, ଶତପତି ସେଇଟା ସିଷ୍ଟମ୍ କଲେ, ଯେଉଁଟାକି 60 ବର୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ହେଲା ପରେ ଭତ୍ତା ଦେବା କଥା ବାଇବେଲରେ ଲେଖା ହେଇଛି, ନୂତନ ନିୟମରେ ଲେଖା ହେଇଛି ଯେ 60 ବର୍ଷ ହେଲେ ତାକୁ କ'ଣ ଭତ୍ତା ଦିଆହେବ। ଏ ବ୍ୟବସ୍ଥା ବିଧି ସବୁ ଜିନିଷ ବାଇବେଲରୁ ଆଧାରିତ, ଆଉ କୌଣସି ଶାସ୍ତ୍ର ନାହିଁ। ଯଦି ଥାନ୍ତା ଦେଖେଇଥାନ୍ତେ। ପୁଣି ଯୀଶୁ କହିଲେ ସ୍ଥାନେ ସ୍ଥାନେ ଭୂମିକମ୍ପ ହେବ, ସ୍ଥାନେ ସ୍ଥାନେ ମାନେ ଯୁଦ୍ଧ ହେବ। ଏଇଟା ହେଉଛି, ଖାଲି ଲୋକ କହୁଛନ୍ତି ଏଇଠି ମାଳିକାରେ ଲେଖା ହେଇଛି, ଏଠି ଲେଖା ହେଇଛି, ସେଟା କିନ୍ତୁ କାଢ଼ିକି ଦେଖେଇ ପାରୁନାହାନ୍ତି। ଯାହା ବି ହେଉ ଅନେକ ଶିଖିବାର ଅଛି, କିନ୍ତୁ ଏଇ ଭ୍ରାନ୍ତ ମତ ବଳମିଲୁକ ଠାରୁ ଦୂରେଇ ଯାଆନ୍ତୁ। ଯେଉଁମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ମାନେ ବ୍ରେନ୍ ମ୍ୟାଚୁର ହେଇନାହିଁ ସେମାନଙ୍କ ଠାରୁ ଓହରି ଯାଆନ୍ତୁ। ଆଉ ଯେଉଁମାନେ ଠିକ୍ ଉପଦେଶ ଦେଉଛନ୍ତି, ଯେଉଁ ଶିକ୍ଷା ଦ୍ୱାରା କି ଆପଣଙ୍କର ଆତ୍ମିକ ଜୀବନ ଅଭିବୃଦ୍ଧି ହେବା ସହିତ ଆପଣ ଈଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟର ଅଧିକାରୀ ହୋଇପାରିବେ, ଏଥିନିମନ୍ତେ ଆପଣ ଅନୁସରଣ କରନ୍ତୁ ଏବଂ ଠିକ୍ରେ ଯାଆନ୍ତୁ। ଠିକ୍ ସମୟରେ ପରସ୍ପର ଆପଣମାନଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରିବେ। ଆଜିର ଶିକ୍ଷା ଉପରେ ପରସ୍ପର ଆମ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ରହିଲି, ନମସ୍କାର, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ।